आई कोनी, यो भी माँ जाया सै, सामान फेंक दिया। 2 साल हो गए, इतने दिन दिन शोक मनाया करें। एक बात बताऊं माँ, तेरा हो गया दिमाग खराब। अगली नै याद आवै है, हेज था। बेटा, याद म्हारै भी आ सकै, सारी जिंदगी आ ही जागा। तन्नै नू बेरा है ना, इसका भाई इसे त्योहार नै मरा था। बुलांदी कोनी अपने भाई नै, बिना कोथली सार लेती। ना प्रिया, तन्नै के बेरा था इसा होगा? वो ऊपर आले की मर्जी बेटा। आस करां थे कितनी, मेरा ही बाज बाज नुकरो थी। बुरा लग रहा है मेरे भाई नै। अच्छा, तावली से, वार होगी बिना काम नै। संदीप आ गया के बेबे आज? हाँ, आवे है वो भी। दो दिन हो गया उसनै तो बाजार में जांदा नै, कदे किम्मे खरीद के ल्याओ, कदे किम्मे खरीद के ल्याओ। उसका घणा चा चढ़्या करे। तू देखे आई बे, हमेशा खुदे आया करे, तन्नै बेरा है, परवीन नै भी कोनी आण देता। हाँ, या तो है बेबे। नीरज आओ था? ना, आज ना बुलाती, कल बुलाऊंगी। अच्छा, घर में रौनक सी रहे। बढ़िया है, दो दिन रौनक रहेगी। एक बार तो मेरे लिए भाभी के माथा में तोड़ी पड़ रही है, उसकी तबीयत खराब है, जै म्हारे वा आ ना सकती। आए प्रिया, भाई टाल कर देगा आण की, भाभी ठीक हो जाएगी जिब आ जाएगा, क्या दिक्कत है? ए, इतनी उस पर फुर्सत कोन्या, 2-3 दिन बाद ड्यूटी चला जाएगा, फिर तन्नै बेरा है, आण देंदा कोनी वो उसनै। जै म्हारे नू बोला, कोई बात नहीं, क्या टाल कर देगी, उसकी तबीयत ठीक होया पाछे वा के रुकेगी, आवेगी, देख लिए चाहे। ठीक। मानन की कोन्या। ठीक सै, बुला लिए, सही है। और आई अड़ोस पड़ोस में सबकी कोथली आ गई, भुंडा भी लाग गया नू। ओहो, आज तो के बात है, नया सूट काढ रख्या है। हाँ, हैं? समधान तो कोनी आओगा वो समधेटा कोथली लेके। ओहो, कोथली की बाट देखे फिर तू तो। हाँ। ना तो सड़ रहा सूट पहरया करे, मन्नै आज बेरा नी कित तैयार हो रही है। और बढ़िया सूट आओगा, और तो और घेवर और ये पतासे। पतासे और मन्नै तो सुआली भी ले आओगी। सुआली भी, मट्ठी भी, और खूब बांटूंगी मोहल्ला में। एक बात बताओ ने, उनका ओड़ा तो बांट ले तू, हैं? कदे घर ते ही बांट दिया कर। घर ते क्यों बांटूं? मेरे बेटे इतने ठाडा घर में ब्याह राखे सैं, बावली सूं मैं घर ते पीसे लगाऊंगी। हाँ, ये तो बेरा हमने, पीसे क्यां लाओ थी। अरे मैं नू कहूँ घर ते बांटे तो धर्म होगा, सुन गई मेरी बात? धर्म फेर कर दूंगी, इब तो ये समधेटा आले बांटूंगी। अच्छा, बांट लिए। हाँ, घणे पीसे कुड़ा है ना तो मन्ने दे दे, बैंक में गेर आऊंगी। बैंक में कितने कर रखे इकट्ठे, नू तो बता दे मन्ने। क्यों बताऊं? 30 साल हो ली तन्ने बैंक में जाती आनी, कदे चोन्नी कढवाई तो ले आओ कोनी, गेर की गेर की आओ सै। बताऊं, कदे काम पड़े ना, जिद मैं आपे दे दूं, थारे तै न्यारी कोनी मैं। हाँ, या बात भी सही है। हाँ। के बेरा इकट्ठे करके की माँ कित दिखांदी हो बेरा ने। हाँ, दिखाऊंगी। एक तो सोना कड़ा बनवाऊंगी। ये बुढ़ापा में कड़ा पहर के कित जाएगी? बहू बेटे हो रहे अपने। अरे, एक 2 तोले ही चैन बनवाऊंगी, बस घणा कोनी लोभ। ए भगवान, 2 तोले की? और? लाख रुपये सोना है, तन्ने बेरा ना तोला। तो इतने तो मन्ने जोड़ राखे सै, ठीक है? हाँ, सही कह, जोड़ तो राखे सै भाई। अच्छा, कौन आओ था? आओ है कि कोई बालक? आओ सै, वो समधेटा आओ सै। फोन फान आया था? हाँ। चलो ठीक चले, खुशी की बात सै भाई। यो आड़ा मंदिर में आऊं सै ना सामने। हाँ। ये उरे बांट आऊं, ले जाऊं परात भर के। और उरे की उरे, फिर घर में जाना पड़ेगा मन्ने। दे मेरी तो सुवाली रख दी, और तो तन्ने बेरा मैं खा कोनी। चौधरण के हाथ की सुवाली बहुत बढ़िया लागे मन्ने बनावड़ी। गुड़ आली तो सै सुवाद यार, वो मट्ठी तो इसी पाऊंगी। अरे तो मैं गाऊं दिवाली की, तू गाओ होली की, मैं गुड़ गाड़ की चीनी चन्नी कोनी कहंदा, सुवाली रख दी ते क्या किया यार, रख दूंगी। हाँ। आ देख, पहला तो सै मेरी जिनका मैं चीज लेऊं देऊं सूं उनकी, और रख दूं, क्यों लाल गेरन लाग रहा सै? तो तन्ने तो बनाई खुआनी कोनी कि वो चौधरी के हाथ की भेजोड़ी, वो खा लूं, वो बढ़िया सै। ठीक सै खा लियो। और के? और नू करो जाओ कि मैं ठंडा ठंडा ले दो, भुजिया ले दे। फिर, हाँ। फिर भाजोगे, वो आओगे जी दे। बालक किन्ने जा रहे सारे? के बेरा नू नू जा रहे होंगे, एक छोरा बोलण आया था। अच्छा। हाँ। मन्ने जाना पड़ा दुकान ताई, मतलब नू। जाए या उरे सै। ले फिर 100 रुपये दे ले। ना, मैं ना दूं, कुलदीप का नाम लिखाया है ये, आप दिया होगा। नाम तो मैं मेरा ही लिखवाऊंगा, कुलदीप की के? फिर आपने देने पड़ेंगे, वो आप दे देगा। अब तेरे ताई दे, वो सारे बोझ बोझ की धर ले है। बार बार मैं एक बात ना कुहावा है, मैं तो अपने कट्ठे करूँ सूं, बात खत्म। चल ठीक है, मैं लेके आऊँ इधर, हाँ, जा ले आओ। हाँ। मैं भी इतने करूँ सूं किमी। क्या करेगी? मंदिर की तैयारी, वो आ जाएगा ना, फिर मैं छेती छेती दे आऊंगी, तम चा पानी प्याओगी, इतना भाज के आड़ा मंदिर लो वैसे, उसमें बांट आऊंगी। मन्ने तो बेरा है कोनी, मंदिर लो सै, गुरुद्वारा लो सै, तन्ने बेरा बेरा सै, फिर तो हम इन्नू तो कोनी बेरा, लेडीज मेरी भाई ली, कौन आवा सै? चाचड़ पाड़न लाग रही इतनी। ये बात है, बुढ़ापा में अंग्रेजी बोलने लगी लेडीज, हैं? मान ले ये भाण है अपनी, उनकी बात करूं। अच्छा, चल ठीक सै, मैं ल्या दूं ठंडा। हाँ। यो आएगा कुलदीप। बाबू। हाँ बेटा। हाँ जी। फोन आ रहा था, तेरे भाई खत्म हो गया। हैं? न्यू कुकर बेटा? कोथली लेके आओ सारा। हे भगवान। न्यू कुकर? हम तो इब्बे जिक्र कर रहे थे बेटा। एक्सीडेंट हो गया राम। या के सुनाई बेटा तन्ने? परवीन बेटा, देख, जो भगवान ने कर दी ने, वा तो किसी के बस की बात कोनी बेटा। अर ये सारी जिम्मेवारी तेरे ऊपर रहेगी घर की। के करां मौसा, कसूता चाव चढ़ रहा था उसके। 3 दिन हो गए थे उसने कोथली का सामान इकट्ठा करते ने। कदे सूट ल्यावै था, कदे साड़ी ल्यावै था, कदे कुछ ल्यावै था, कदे कुछ ल्यावै था। राम ने किमे भी ना सोची। तन्ने तो बेरा था परवीन, उसने बाइक चलानी कोनी आंदी। गाड़ी में भेज दिया कम तै कम, पाछली बार भी गाड़ी में आया था। वो तो तमने भी बेरा है जी, अक वो आई गेड़ा गाड़ी में आया करदा। पर इबकाल भाभी की तबीयत घणी खराब थी, तो उन्होंने सोचा क्यों फालतू में तेल का खर्चा करया, 100 रुपया में तान बाज जाएगी, मोटरसाइकिल पे ही दे आऊँ। फिर आदमी तो जरूरी है के रुपये। बेटा, इब तो चाहे किम्मे कही जाओ, सुनो मेरी बात, होनी बलवान हो, अपने तरफ चलाया करे। उन्हें बेरा था मोटरसाइकिल पे जाएगा तो एक्सीडेंट हो जाएगा। जा तो सही बाबू। कोई बात नहीं बेटा। क्यूकर सबर करां, म्हारा तो बाबू, माँ, सारे फर्ज वो ही निभा रहा था। अरे भाभी का क्या होगा, उम्र क्या हुई है इसकी? म्हारा तो कोई बड्डा छोटा भी कोन्या अक हमने संभाल ले। कोई नहीं, क्या बात थोड़ी है परवीन, जो किमे लिखा भगवान ने भुगतना पड़ेगा वो तो। तेरा हाथ ना म्हारा हाथ, हौसला रख थोड़ा सा। ये तू है बेटा, हिम्मत राखी, हिम्मत बनेगी, सुन गया? अर ना भाई, जानिया तो जा ले है, पीछे तो उसके लेखे किमे हो ही जाओ चाहे। भाभी, संभाल अपने आप ने। क्यूकर करूँ बेबे मैं? मैं क्यूकर रोऊंगी? बस प्रिया, न्यू ना करे। माँ, तेरी मैं कितनी बाट देखूं थी। मन्ने के बेरा राम जी यो दिन दिखा देगा। सवेर का चा चढ़ रहा था, भाई आओगा, आवेगा। क्या खबर आई? जब न्यू बेरा होंदा, मैं बुलांदी कोनी अपने भाई ने, बिना कोथली सार लेती। ना प्रिया, तन्ने के बेरा था इसा होगा। वो ऊपरले की मर्जी बेटा, आस करां थे कितनी, मेरा ही बाज बाज न्यू करूँ थी। बुरा ना करे मेरे भाई ने, किसी की आत्मा ना दुखाई। अरे, उस गेल भगवान ने के कर दी? बस बेटा। प्रिया, तू न्यू करेगी तो इसने कौन संभालेगा बेटा? इसका नहीं भी देख, तू फिर भी बड्डी से बेटा। कोई बात कोनी बेटा, इन्हें समझा। तू आ जांदी भाई गेला, गाड़ी में आ जांदा, वो किमे कोनी। मन्ने के बेरा था, मेरी तो आस ए ना थी हाण की, मन्ने के बेरा था न्यू चला जागा। बेटा ने इसने के देख्या? होनी ने कौन टाले बेटा, होनी तो अपना बल चलावे सै। करांगे हम। बस फिर। तो घर के ताला लग गया। बस। ना, क्या लग गया बेटी, एक और रहा तेरा भाई। चुप करे। भाई, कदे किसी चीज का बोझ कोनी पड़न दिया उस पे। कोई ज्ञान कोनी उसने। कठी बदी ऊंच नीच, किसी चीज का कोनी बेरा। वो तो हमेशा खाया खेला मस्त रहा है। वो के जाके राजी था बेटी। होनी लेगी उसने ठा के। कोई ना। बेचारा चा चढ़ रहा था, न्यू कै दिन की तैयारी करन लाग रहा था बाज बाज। उरा हम बाट देखण लाग रहे, न्यू बांडूंगी, न्यू बांडूंगी, सारिया ते कह, सारिया ते कह रहा। हाँ, इस काम काम का लागी रहेगी। के हो लिया कर राख्या सै तन्ने, नहा धो लिया करे, हैं? आ ये सारे सून को सून मारे करेगी कि 6 महीने हो गए उसने। के सून को सून कर दिया माँ मन्ने? और? और हुलिया ना, मैं सूटे तो पहर रही हूँ, इसमें के? यो किमे सूट सै, देखिए। कितनी बड़ी बड़ी ये चप्पल है, हैं? वो तेरी भाभी पल्ला ला दी, सारे वो भी पहरा ओढ़े सै, दाऊ सूना खाओ सै। म्हारा घर में तूने की यो हाल बना राख्या सै। बीरमती, या बात आराम तै भी कह सके बेटी, प्यार तै समझा दे। ताई। ए, सारी बार या रोई जा है। माँ का कहना ठीक है, पर क्या करूँ माँ मैं, मेरे पे मेरा भाई भूल्या ना जांदा। भूलणा पड़ा बेटी, तेरे घर आले भूल गए, हैं? तो उरे भी क्यों सांग काढे सै? भगवान ने कर दी वा तो देख किसे के बस की बात कोनी। साड़ी पहरया करदी, ज्ञान नहीं, एक दिन भी कोन लपेटे, वो धरी बिराजन सै। कर लिया कर बेटा। ताई, देख। मेरा जी ना करदा। बेटा, देख सै उसको मरनी के गैल कोन मरया जावै, सारे काम करने पड़ेंगे। अर ज्ञान, मैं काम खातर कोनी कहूँ, मैं न्यू कहूँ भाई माड़ी ढंग तै रह ले। हैं? छाती पे पत्थर रखणा पड़ेगा प्रिया, न्यू कोन काम चालै। देख बेटा, सारी जिंदगी तेरी आगे पड़ी सै, हैं? तेरी भाभी भी देख सुथरी ढाल रहण लागी, तू भी मेरी लाडो सुथरी ढाल रह्या कर, हमें अच्छी लागे है। इस तरह रहना तो पाणी पीण नै जी करे ना रोटी खाणे, तेरे कान देख देख के हम भी भूंदे जावां भीतर ही भीतर है। देख तेरी सासू ठीक कहै बेटा, कोई बात कोन, बुरा ना मानिए इसकी बात का। ठीक है, या न्यू सोचे भाई मेरे बेटे के सारे सुन शास्त्र कर साड़ी बांधण लाग जा लाडो, ठीक सै? या बात तो मैं कहूँ हूँ ज्ञान है, बारणा में तै लिकड़ा बड़ै, मन्नै भूंडी लागै सै, इसी लागै जणू मेरा छोरा मर रहा हो। के बोलण लाग रही वीरमती? किमे तो होश सै तन्नै बोलण का। माँ। जब माँ भूल गई क्या तू सब किमे? भगवान ने पहले ही घणी माड़ी कर दी मेरी गैल तो। या जबान तो ना काढो, मैं पहर लिया करूंगी धोती सै, धोती पहरण तै बहू लागती हो तो। ना, इब मैं ल्या दूंगी, नहीं मेरे बेटा पै और मंगा दूंगी। और न्यू आज तै पाछे मन्नै आच्छी कोन लागै न्यू। ठीक सै, और जा नहा ले, सोहणे कपड़े पहर ले। काम तो मैं कर लूं घणा है। म्हारा सूण का सूण की उल्टे करे। हाँ, कोई बात नहीं। हैं? थारे घर नै तो चहल पहल, भाभी दाऊं रंग चा तै, इतनी इतनी मांग भर रही सारे काम, पजेबां छमा छम हो रही, और म्हारे देख। कोई बात नहीं, बालक सै, समझ जाएगी। भाई का इसका लाड घणा था बेबे, ताऊ घणी लाडली थी उसका, बड्डा था वो। न्यू तो बेरा ज्ञान, बार त्योहार भाई याद आवैगा, जी होगी तन्नै याद आवैगा। फिर न्यू थोड़ी ना होलिया बिगाड़ी रख। देख वीरमती, वा बुढ़िया की बात सुणी कोनी, तिरिया रोवै 13 दिन, माँ रोवै जी होगी तन्नै, और बाहण रोवैगी रोज की रोज। जीजी, मैं समझूं सूं तेरी बात, फिर रोज रोज न्यू आच्छा कोन लागै। अर हमनै भी भतेरा दुख आवै सै भाई, बार त्योहार आया करदा, सारयां तै पहला खड़्या दिख्या अर बेचारा आवै भी था। हैं, के बस की बात सै, भगवान ने कर दिया। सारे त्योहार पै आवै था, होली आंदी, दिवाली आंदी, सब सीधे लेके आंदा। अर इब तो जमा ए चा चढ़ रहे थे प्रिया के, अब मेरा भाई कोथली ले आवैगा, कोथली ले आवैगा। के बेरा कौन दुश्मन था मार गया, मेरा तो समझेटा फूल बरगा बेटा था, के करूं के मैं? जोर चालै है किस्मत ना का। जीजी, कोन चालै जोर। होनी तो उनकी बनाई सै। इब इसने थोड़ी धमकाऊंगी ना ज्ञान, तो या माड़ी ही ढंग तै रहण लाग जाएगी। इसा ए तो खावै सै, थाली में रोटी देखूं ना तो दो दो धरी पावै सै जूठी पाणी में तिरदी। कोई ना, फिर भी प्यार तै समझा दे बेबे, गुस्सा में काम कोन लेणा, ठीक सै? चाह बना ल्याऊं के? ना, मैं बनाऊंगी, थम रहण दो। कोई ना, बना ले। बेटा, अब तो ये गलती होगी मेरे तै। क्या हो गया? प्रिया धमका दी, इसे भूंडे भूंडे सूट पहर राखै सै, दो रोटी थाली में धरूं तो पाणी में तिरदी पावै, ना रोटी खावै और ना पहरै, रोई रोई जा सै। और उसके पीर में सै, उसकी भाभी दाऊं पल्ला ला दी, दाऊं वो तो भाई खावै नहावै सै, और म्हारा घर में वीरमती, खत्म कर बेबे इस बात नै। कंधे तो साड़ी बांध आई, समझा दी मन्नै भी, तन्नै भी, कोई बात ना। अम्मा भाभी, एक बात बता, इसने के जरूरी थी बहू तै कहण में? अगली का मन उदास रहे, तन्नै बेरा कोनी। कितने दिन होए हैं, उनके घर में तो आग लागती हो, हमने क्या मतलब है? भाई, इसमें के है माँ, देख, उसका एज था उसका भाई में, और उसका भाई का भी एज था ज्यादा। और? जा भाई, रो हंसती ना, कौन रो है? किसने टाइम सै? या बात मन्ने कही बेटा, ते माँ तै, अक भाई बहुत लाडली थी या उसकी, हैं? क्यूकर बता भूल सका हवा? चल यार बेटा। बल्कि मैं तो न्यू सोचूं था, न्यू कह थी, अभी मैं 10-15 दिन के बाहर घुमा ल्याऊं किते इसने। ठीक सै बेटा। मन ठीक हो जा, थोड़ा मन हल्का हो जा। ना बेटा, न्यू तो पैर ओढ़ भी कोनी। मैं तो न्यू सोचूं था माँ, 10-15 दिन बाहर घुमा ल्याऊं, तो मन भी हल्का हो जाएगा, फिर भूल जाएगी। भाई सही कहा है, घुमा ल्या भाभी ने, कई दिन हो गए मन्ने भी देखते देखते। हाँ, सही कहो सै, जिसका भाई मर रहा हो जवान है, उसका बाहर घूमण जी कर देगा। अरे बालक सै और सामान हो जाएगा, आड़े घर में पड़ी पड़ी वो दिमाग में बात रहे इसकी, समझती तो है कोन कोई बात। हाँ, समझ रही हूँ मैं, कोन जाण दूँ घर तै बाहर। तेरी तो उल्टी बात रहे सारी, बाहर नगड़ा अमेरिका जाके। माँ तो ऊपर कोनी आन देती भाई किसी ने। आ रही सै भाई, मेरे भी लाग रही सै और तेरे भी लाग रही सै, के कहूंगी मैं, कोन जाण दूं। बात 2-4 दिन बाहर घूम लेंगे ना भाभी, तो दिमाग थोड़ा सा सही हो जाएगा। इस तरह से तुम घर नहीं घाल दो। ये तो ठीक है। उड़े ज्यादा याद आ रहा होगी माँ उसने। किसी बात करे तू। उड़े तो बेटा वो एक बात का भी धनी मत रहा, सारी आडी बात तेरी। रो रो के मर जाएगी वीरमती उड़े। इसी तो बहू हो जाएगी और इसी फिर या हो जाएगी। इस बात का ज्ञान थोड़ी सी इसने। माँ ने बाबू ने कोई सम्मान नहीं, कौन सा छोटा सा ऊपर बीन सै, बता। ये हम दूध बुढ़ी होगी तो हमें दिमाग घुटने मांगला है। अरे नू कोनी, माणस है दुनिया में, सुने सै। अरे आणा ही है घर से उसका। हाँ, के उसका भाई का ब्याह था, घूम आया, मरया सै वो। ठीक है, जुआन था। और काम करो, कर ले, मेरी समझ तै बाहर सै। भाभी, जितनी बुढ़ी होंदी जा ना, उतना इसका दिमाग खराब होंदा। समझा दे तू। के समझा दूं देवर, को समझ में आना। जिद भी मन्नै तो कही थी वीरमती, नू रोले ना कर, भीतर बिठा के समझा दे इसने। घणी लाडली थी अपने भाई की। तो एकली ए बहू थोड़ी घर में, दूसरी भी है, दूसरी ने भेज दिया यार कदे। चाचा, माँ तै समझाना और पत्थर कै पैर मारना, एक ही बात है, या कोनी समझे किसी की। बेटा, तू के समझावै, मन्नै तो सारी उम्र काट दी इस गेली, मन्नै तो बेरा है, जड़ बोलेगी किमे, करेगी किमे। हाँ, नहीं बेरा सै। ठीक सै, कर लो, थारे मन में होगा। मन में हो के कर लिया? और? तो पहली बार कोई कुलदीप ने तेरे ताईं, पहले कदे कही सै घुमा ल्याऊं इसने, बता दे। पहली बार तन्नै नाक मार दिया। माँ, किते जाना आना हो ना, खुशी खुशी बोल दिया कर कि बेटा। ठीक सै, बतला ले, मैं तो कहूँ कोनी। हाँ। बताओ। बोल। तेरे के जी में सै, तेरे भी लाग रही के मेरे ख्याल घूमण की, है ना? अपनी अपनी सोच सै, देख ले मेरा लाडला। तो यो भी घूम आवेगा, दुनिया घूमण जा है, ये बालक सै भाई। चाचा, कई साल हो गए, ब्याह के बाद तो घूमने कोनी गए हम, और कुछ दिन की छुट्टी बच रही है मेरी, बाद में तो सारी उम्र काम ही करना है। ठीक सै भाई, देख ले देवर, तम कहोगे तो भेज दूंगी इसने भी। और तू देख ले भाई, तेरे भाई भाभी तै कर लिए बात, जब मान जा तेरी काकी। तो रेडी है, माँ कोनी मानती बस। कर लिए तेरी काकी तै बड़ो लिए तू, मान जाएगी वा, इब्बे गुस्से में है, इसी कोनी, कोई बात कोनी होंदी। ना माने ना सरी, अपनी इसी सी कराओ, तम चले जाइयो, मैं आपे सोच ल्यूं। सुन गया? या ले, तेरे काका ने कह दी, ये सारी बात सिद्ध होगी, आगा जिम्मेदारी से की सै सारी, ठीक सै? ठीक है, मैं जिम में जाऊंगा, शेक वेक बना दिए, ठीक है? ठीक है, बना दूंगी बेटा। हवा तो बढ़िया चल रही है आज। के करो शाणा ऊपर? अरे, ऊपर आ गई। बस हवा खाण लग रहे हो यार। फिर चलो नीचे बैठेंगे। उमस हो रही है, लाइट जा रही है, तुम क्या नीचे बैठ जा। कोई ना, बैठ जाओ, चलो यहीं बैठ जाओ फिर। ना, बैठने का मन तो कोनी कर रहा, बस हवा चल रही है, हवा खावांगे। और मैं एक बात सोच रहा था, नीरज तेरी कोथली लेके आया ना? हाँ। तो उसने नू कहती है, भाभी की ओर लिया होगा। या बात तो आप ठीक कहो शाणा, जब तै उसका भाई गया है ना, वा टूट सी गई है। और कोई ना, मैं नीरज तै कह दूंगी, वो प्रिया की भी कोथली ले आओगा और आई बार ले आओगा। हाँ, याद तै कह दी तेरे भाई ने या चीज, ठीक है? अर नू बता, मैं तेरे ऊपर तो नोटिस करया कोनी, तू इतना मेकअप कर लिया है, फिर भी नेपालन बरगी लागे। हाँ, मैं चाइना तै आ रही हूँ ना। अच्छा। और कोई ना, आप टेंशन मत लो, मैं कह दूंगी, नीरज ना आ जाएगा। इतना ही मेरा भाई है, इतना ही प्रिया का है, ठीक है? हाँ। टेंशन लेने की जरूरत ना है आपने। चल ठीक है, फिर रोटी राटी बना रखी है, नहीं बना रखी? बना रखी है, आ जाओ, घाल दूँ। लाइट आ जाए तो बता दिए, इतने में तो मैं ऊपर ही बैठूँ। ठीक है। घाल दिया के? हाँ, मैंने बेबे का सारा सामान घाल लिया और थोड़ा ध्यान तै जाइयो। पाछली बार आपने बेरा ना के होया था, तो मेरे बर्दाश्त ना होया था वो त्योहार भी। थोड़ा आराम तै ध्यान तै जाइयो, हैं? और पहुँच के फोन कर दियो। न्यू है वंदना, जाण नै जी तो ना करता। जाना तो पड़ेगा ही, बेबे का त्योहार तो देख आणा पड़ेगा। वे भी तो बाट देखती होंगी उड़े। तो फिर फोन करां जब सारी हाण भुंडा मुंह करे रहा है वा छोरी, जाऊंगा ना सत्ते ही रोवेगी। मेरे तो यही टेंशन हो रही है। के करां? ठीक। होनी थी वो तो पर ठीक सै, तू किसी चीज की दिक्कत ना, सारा सामान तो घाल दिया मैंने होगा? सारा घाल दिया, बेबे का जो जो जरूरतमंद का था, सारा घाल दिया। और किमे फल फ्रूट के ले जाना है? वो देख लियो आप, आम ले जाओ, आम ले जियो, क्योंकि गर्मी घणी पड़े, आम ले जियो, बालक है, शेक पी लेंगे ना, सेब साब ले जियो। भाई होंदा तो किसी चीज की टेंशन ना हो, क्यों मन्नै तो बेरा ही ना था, के लेके जाना था, के ना लेके जाना था, वो सारा वो ही करया करता। कोई ना, मन्नै घाल दी बेबे का सामान, और आप पहुंच जाओ, थोड़ी बार मना करो। काकी हत्ती दिखाया होगा? हैं? कदे किसी चीज की कमी रह गई हो? ना, ना, हाँ, सारा घाल दिया, कोई कमी नहीं। आप जाओ, बाहर हो, फिर आपने भी पहुंच कर मन्नै फोन फान कर दियो। न्यू कहूँ था, गैल चाल पड़ती। आप हो आओ ना, मेरा तो कोई वो को ना फिर बेबे। आड़े एकली करे भी केगी, और फिर भी वाही बात सै, सत्तर ढाल की बात बतलाओगी उसकी गैल, और सा मन होगा छोरी का, गैल चाल पड़ती तै। मन्नै तो रहने दो ना आप, फिर बेबे मन्नै देखेंगी, फिर उनका अपना भाई याद आओगा, फिर दोबारा मन्नै देखेंगी तो और सा मन होगा उनका। रहने देते, टाले कर दो मेरी तो, आप आपे हो आओ। बैठ जा, मानू मैं, तेरी सारी बात सही है, पर ये प्रिया नै कर लिया था यो फैसला भी पल्ले लगाण आला, तो इसमें हम के कर सकां हैं ये भी? अरे वो तो भुलाए काम चालेगा, कितने एक दिन याद रखेगी उसने। बोले बिना तो जाता ना। बात वा ही बात सै, दो दिन अंधेरी, एक दिन चांदनी रात थी, अर वा चांदनी रात टल गई। जो जो त्योहार आओगा, वो वैबे वैबे याद आओगा, वो तो भूली थोड़ी पड़े। किमे कोनी, अपने सुथरी ढाल जावांगे, समझा के आवांगे उसने, ठीक है? कै दिन न्यू और सामान रखेगी वा, ना फोन पर ढंग से बात करती मेरी गैल तै। जी ना करे बात करण का तो, होनी ऐसी होगी। कोई दिक्कत कोनी, फिर मन्ने बेरा भी कोनी क्यूकर मान तान करया कर उड़े, तो उनकी मान तान भी करनी है। तो इससे तो बढ़िया तू गैल ही चाल, के फल फ्रूट ले जाना है, के और लेना है रास्ते में तै, ये पतासे पतूसे के होया करें, सारा सौदा लेना पड़ेगा। और तू होगी तो बराबर ले लेंगे, ठीक? कोई ना, फिर चलो। न्यू तो सै नी अक बाइक पर चलना है, गाड़ी में चल लांगे। चल। चल। देख के पागल हो रहा है। इही करो सै देख। की हो रहा है रिंगट तेरा? देख, फिल्टर में। ले, जिबे कैमरा ना आगे लेके इसी भुंडी भुंडी फोटो खींचे। नीरज, आगे बेटा। राम राम बेटा। दे दे तेरी मौसी ने। धर दे नी, धर दे नी। माई सर लग लो। अरे दो दो जोड़े किसे? नीरज। ठीक सै बेटा, करना सारा। दो दो। यो एक प्रिया का मौसी। प्रिया का सामान तू क्यों लिया बेटा? उसका भाई आओगा, वो ले आओ रे। बीरमती किसी बात करे है? प्रिया राजी हो जाएगी, 2 साल हो गए उसके घर तै कोथली कोन मंगवाओ थी। ठीक सै यो लिया है, के बात होगी तो? 2 साल दिखगी जीजी, आगे कोन दिखाऊं, और मैं तो मंगाऊंगी कोथली। के बात होगी तो मंगा लिए, वो के नाट गए, ठीक सै, एक कोथली और आ जाएगी प्रिया की, दो दो हो जाएंगी। प्रीति ए, अजय बेटा, तेरा भाई आ गया। देख, तेरी कोथली ले आया सै। ले जा बेटी भीतर, एक प्रिया की सै, एक तेरी सै। अच्छा, पानी बना दिए लाडो, हैं? ठीक है माँ। हाँ। जीजी, प्रिया। हाँ प्रीति। ये ले, नीरज आया था भाई कोथली लेके, इसमें सूट साट, मिठाई विठाई है, तेरी कोथली लेके आया है। बेबे, मेरी कोथली मंगाण की के जरूरत थी प्रीति? तन्ने यो काम गलत करया। गलत के कर दिया प्रिया, सही तो करा है। ना प्रीति, कोथली की जरूरत होती ना तो इब भगवान की दया तै मेरा एक भाई जीवे है और खूब ठाट तै लेके आवे जब मंगवाऊं तो, पर मन्ने ना चाहिए, मन्ने यो त्योहार मनाना ही कोन्या, चाहे किम्मे हो जाओ। जीजी, मैं नू ना कहती परवीन ना ला सकता, परवीन भी ला सके है, पर तन्ने 2 साल हो गए, तू कुछ ना लाती, ना आन देती उसने, परवीन ने भी ना बुलाती, हैं? इब यो लेके आया, शुरुआत कर ले, कोई बात ना। हाँ, आदर सत्कार तो लाया है इन्हें, ले ले। ना, मैं ना ले सकती। तन्ने बेरा है, जै यो त्योहार मैं मनाण लाग गई ना, तो मैं उहे जिंदे जी मर जांगी। मुश्किलां तै जीणा सीख्या है। तन्ने ना बेरा, मैं हाथ जोड़ूं तेरा आगे, आदर सत्कार तै तेरा सामान उल्टा ले ले बेबे, और तू काम में ले लिए। प्रिया, मैं थोड़ी लाई हूँ, भाई लेके आया है। कोई ले आओ प्रीति चाहे, पर मेरा भाई तो उल्टा ना आ सकता ना। प्रिया, वो तो ना हो सकता। बस तो मेरा भाई उल्टा आ जाएगा तो मना लूंगी मैं भी त्योहार, ना तो ना मनाऊं। वो खाद ल्या दे रे बाबू, छिड़क दूंगा खेत में। भाई, दो कट्टे ले आया तू था। दोवां में के हो सै, दो कट्टियां में सारू हो बाबू। ये वो कौन सै? ये इस टाइम कौन आ गया? कोई तो है। चलो। भाभी। राम राम। राम राम। अच्छा, राम राम। आ जाओ। ठीक हो? ठीक है। आ जाओ। प्रिया। ले लेगी आगे। राम राम बेटा, राम राम। ठीक सै बेटा? बैठ जाओ, आ जाओ। बैठ। आ जा बेटा, और आ जा। प्रवीण। उन्होंने बैठ जा, तेरे आ जाओ, और आ जा। राम राम, ठीक। बेटा, पानी पूनी ल्या दे। के बात भाई, फोन भी ना करया तन्ने, ना मन्ने फोन करया था, नु चानचक किस तरह? बेबे, मौसी ने करया था फोन, अक 2 साल हो गए, या तो अपना होश खो री है, तम तो संभल जाओ। अर फिर मौसी के किमे गलत कहवे है, म्हारे भी तो किमे फर्ज पड़े हैं बाणे, वह भी तो निभाने पड़ेंगे। हाँ बेटी, मन्ने कही थी, त्योहार नहीं सै, ले बता, तेरे भी बेटी रंग चा सै, हैं, भाइयां का त्योहार सै, तू क्यों सूंड उल्टे करे? माँ, मेरे रंग चा तो मेरे भाई के ले जा लिए। जब मन्ने कोथली की जरूरत होती तो मैं फोन करके कोन कह देती के? मेरे तै तो बूझियो कम तै कम, थामने बुला लिए ये घर ने। तू तो बावली हो रही सै, बार त्योहार तो होया, फिर कितने दिन करेगी तू ये सोग? कोनी मनाऊं माँ मैं त्योहार, कितनी बार नाटूं? और 2 साल लिकड़ गई, किमे होया के? करना जरूरी है, जवाब देना जरूरत तो कोनी। इसका केस बेटे तो न्यू रोंदी हांडी जागी, साल दो हो गए, सबके आवां सै। उसका मन कोनी माँ, दुखी है, बता के जरूरी है ये बैग सामान में के कहाँ कट जाएगा? बिना मतलब ने तो उनका खर्चा करवा दिया। हाँ, नीरज पे कोथली मंगवाई। बाणे, खर्चे तै ना डरते हम, बस तू खुश रह। बस परवीन, तू रहने दे। जे इतनी मेरी खुशी सोचे ना, तो यो सामान लेके उल्टा चला जा। न्यू क्यूकर चल जा? बावली बात करन लाग रही। कोई बात नहीं, बात तेरी। अरे ना चाहिए। किया कर बेटा, ये तो सब बावली। तू किसी बात करन लाग रही है, समझ में कोनी आंदी के तेरे। बोड़िया ने कोनी पसंद तो रहन दे। फिर उल्टा दिया करे, के आएड़ा? वीरमती, इसका मन नहीं मांगता, तो क्यों तू जबरदस्ती कर रही है? नीरज कोथली ले आया था ना, वो उल्टी दे दी इसने। इनका ना समझ में आवे, जिस पे बीते ना उसने बेरा रहे है। त्योहार आले दिन मेरा भाई मर गया था, मैं किस तरह त्योहार मना लूंगी, नू बता दे माँ। तेरे दिल पे थोड़ी भी ना बीते के, तू थोड़ी भी ना सोचती। ना, ये सारी उम्र बात राखी जाए के? किसका कोनी मरदे, भगवान की मर्जी सै या। तो किस जगह याद ना होगा माँ भाई, हर जगह याद आओगा मेरे। क्यों ना समझती तू इस बात ने? और कोनी मेरा मन मानता। तो के जरूरी है माँ, अगली रोण ला रही है त्योहार में। टाल कर दे भाई। प्रिया, हाथ जोड़ूं बाहण मैं तेरे आगे, इब इबकै म्हारी लाज राख दे। तू कहेगी ना, हम तेरी देहली पे भी ना आवांगे। इब इबकै ले ले बाहण या कोथली। देख भाई ने तो मैं उल्टा ना ला सकता, पर उसके कोई फर्ज ना छोड़ूं मैं। भाई, थमने इबकै भी आके बहुत बड्डी गलती कर दी। थमने ना बेरा। मैं प्रिया। ले जाइयो अपना सामान उल्टा। जिंदगी में मन्ने अपनी शक्ल ना दिखा दिए। वीरमती, तन्ने समझांदी समझांदी बावली होगी मैं। वा राजी तो थी, इब तन्ने फेर रुआ दी वा। मुश्किल तो वा समझा के ना हंसी खुशी करी थी, साड़ी सूड़ी बांधण लागी थी, राजी रहण लागी थी। ना, यो के भाई कोनी, यो भी माँ जाया सै, सामान फेंक दिया। 2 साल हो गए, इतने दिन शोक मनाया करें। एक बात बताऊं माँ, तेरा हो गया दिमाग खराब। अगली ने याद आवे है, हेज था। बेटा, याद म्हारा भी आ सके, सारी जिंदगी आ ही जागा। तन्ने नू बेरा है ना, इसका भाई इसे त्योहार न मरा था, या भूल कोनी सकी है, तन्ने जरूर था के फोन करना इसके धोरे। हमने तो इसे जुल्म देखे कोनी दुनिया में, सबके भाई मरे सै। तन्ने तो किम्मे कोनी देख्या माँ, ठीक सै। ये 200-400 रुपया के बिस्कुट ये मेरे पे मंगा लिया पतासे। अरे मैं पहले क्या करता, तू घर ने कोथली बना के बैठा कर काम में। बैठा कर। अगली का हेज था, उन्हें शौक कोनी, सब ने चाव है। ठीक सै भाई, तू भी इसकी ओर बोली जा। लोभ देखे जा है, कदे जिंदगी में नहीं सुधर सकती। कोई नहीं देवर, इब ना झगड़ा करो, हो लिया जो हो लिया, इसमें अपने झगड़ा करने में कोई फायदा कोनी। प्रिया समझेगी जब अपनी मन मर्जी आओगी जब, और उसका जमा न्यू हो जाएगी ना, हाँ ये बात या होनी सै, होया करे रीति रिवाज, जिब समझेगी। प्रिया, के बात बेटा? लाडो, के बात? नीचे न्यू क्यूकर बैठ गई तू? के करूँ ताई? रोवे ना लाडो। मन्ने बहुत बड्डी गलती कर दी। आज मन्ने न्यू सोची थी, त्योहार का दिन आज मैं रोऊं कोनी। जब रोऊंगी ना, तो मेरे भाई की आत्मा दुखी पाओगी। पर माँ ने आज का दिन भी सुथरा कोनी जाण दिया। अर एक बात बताओ, जे मन्ने कोथली की जरूरत होती, मैं खुद ना मंगवा लेती? मैं किस तरह भूल जाऊं वो दिन? मेरा आज भी मेरा भाई नू का नू याद आवे। बस बेटा, रो ना। वीरमती कोनी समझ में आवे, बहुत समझा ली उसका, तो कोथली कोथली की लाग रही है, तेरे कान दिखदी ए कोनी। समझाई थी बेबे, आज के दिन इसका भाई मरया था, और तू नू ना कहवे कोथली, क्यों फोन करया उसने? बस बेटा। जिसकी आंगली कटे ना, उससे का दर्द होया करे। आज मेरे पे बीत रही है ना, जद मैं जानू भाई के चीज है। माँ नू बराबर का भाई खड़ा है, माँ जाया है, पर कदे यो किसी चीज में आगे खड़ा ही ना होण दिया उसने। सारे काम खुद करया करता। मैं मरूंगी ना ताई, इतना सारी उम्र मेरा आंख्यां आगे उससे का मुंह रहेगा। नू बता मैं कुकर अपने चा कर लूंगी। मेरे पे कोनी हो, कोनी मन्ने कोथली की जरूरत है। प्रिया, मैं समझू सूं, जिसका लागे उसे न बेरा है। भाइयां का दर्द के हो सै, मेरे तै फालतू कौन जाणे है बेटी। इसे त्योहार का कोई फायदा कोनी ताई, जिसने मेरा भाई ए खोस लिया हो। मन्ने ना बनानी मेरी लाडो, बस। बस, वा तो पागल हो ली, तो वा तो पागल हो ली। के कोथली, के कोथली की बात, न्यू कोन देखे मेरी बुलबुलिया सी बहू सै। अर इसकी आत्मा नै ना सताऊं मैं। सारा काम करे बाज बाज के न, कंधे साड़ी बांधण लागी, दाऊ रहण लागी, और के चाहिए उसने? परवीन का भी जी दुखी पाया होगा, उसने भी न्यू सोची होगी, अक बाण ने किस तरह म्हारा अपमान कर दिया। पर मैं के करूं, मेरा कोनी जी मांगता। वो भी न्यू सोच के आया था बेटी, अक ले बेबे भूल जा, ले मैं चाल पड़ूं। कोई बात ना मेरी लाडो, बस मेरी लाडो, बस। बस बे प्रिया, ना रोवे। अजय। हाँ चाचा। उरै आ बेटा। ये बेबी फोन आया है मेरे तो। किसका? किसे अस्पताल में तै आया है। हाँ। तेरे मामा हो गया हार्ट अटैक। वो कोथली लेके आया था। Our new कही, तेरी माँ ने बताइए ना। और वो पीसे दूं तने काढ के। और जाके अस्पताल में चला जा, सेट देसी। ठीक है चाचा, मैं जाऊँ। हाँ, चल, मैं पीसे दूंगा तने। भाई, प्रिया ने कुछ दिन घर ना छोड़े। कोनी, थोड़ा मन बदल जाएगा इसका। कई दिन हो लिए भी जाए। छोड़ आऊंगा बाबू। ठीक सै। हाँ बेटा। मैं सांझ ने चली जाऊंगी बाबू। ठीक सै बेटा। के बात होगी? कोई नहीं, शाम में छोड़ देगी भाई। अरे बेटा, जी लाग गया तो ठीक सै ना, आज जी उल्टी जल्दी। भाभी राम राम। राम राम। सुनील, राम राम। बना दे। हाँ भाई। सुनील। अरे सुनील। हाँ बाजी। तेरा बाबू कोनी आया? बाबू आ रहा था कोथली लेके। फिर? हार्ट की प्रॉब्लम है एकदम से, हॉस्पिटल में है। हैं? माँ ने बोली कि आज त्योहार है तो कोथली तो दे के आनी है, तो मैं आ गया लेके। तेरी माँ ने शर्म ना आई? हैं? मेरा भाई तो अस्पताल में पड़ा, के जरूरी थी? त्योहार के टाइम थे जो माँ बोली दे के जानी है। इसे त्योहारां का आग लगा देगी तेरी माँ। भाई जरूरी सै अक त्योहार है? इस सामान ने के फूकूंगी, ले जा थारे घर ने उल्टा। अच्छा, ये बेरा पट्टे तने भाई का के दर्द हो सै, हैं? और बहू रो थी, जब तू डायलॉग मारे थी आड़े, किमे किमे कह थी बहू ने। इब देख ले भाई, या रांड चरित्र इसका। वाह बताऊं मैं, खुद बहुत जब अलग बात हो गया है। इसने नू के बिजली पड़गी, भाई मर गया तो। अरे उसका तो जवान भाई था, तेरा तो बूढ़ा हाका पिया और तू ही बूढ़ी हो रही है, हैं? तन्ने फिर भी इतना दर्द आया है। अब मरा थोड़ी है, अस्पताल में है। हाँ। नू भी क्यों बोलो सो? अच्छा? सारे मिलके। कितना दर्द हो है? भाई की आग किसी हो है? वीरमती, आज समझ में आगी बेबे, अक भाई के चीज हो सै। ते बहू तू रोज दुखी राख्या करदी, हैं? थोड़ी घणी तो सोच र, भाई है ना, बार बार कोनी बना, ठीक सै ना? कोई बात ना, इन्हें चा पानी पियाओ, और फिर चल हॉस्पिटल में ले चलो माँ, क्यों रो है? भाई, मन्ने अजय भेज दिया था पीसे दे के, इन्हें के बताऊं, सुन गया? और तू भी जाए बेटा, और मैं भी चल लूंगा, और गेली इसने ले चल। मैं तो भाई चलूंगी, जमा भी टाल कोनी करूं, अस्पताल में ही भेजाएंगी। बेटी, आज मेरे पे बीती ना, जिस बेरा पाटा रे बेटी, मन्ने माफ कर दे, मैं तेरे पैर पकड़ूं। ना माँ, न्यू क्यां तै कहो तम? माँ, मन्ने तो कदे अपनी आत्मा तै थारे खातर बुरा ना सोच्या। मेरा ना यो सब कुकर हो गया, पर मैं तो भी आई कहूँ, मामा जल्दी से ठीक हो जा और वे ही आपकी कोथली ल्यावें। ना बेटी, मन्ने माफ कर दे, आई पाछा कदे भी कोनी कहूँ मेरी बेटी ने। कोई बात ना माँ, इब आप अस्पताल में जाओ। मैं गाड़ी ले आऊँ। शांति पड़ जाएगी आपने। हाँ बेटी, मन्ने आज बेरा पाटा मेरी बेटी पे इसी दिल में बीते, जब मेरे भी दर्द होया ना, जिस मेरे नु होया। अब प्रिया का भी तो भाई। ठीक सै, रामायण नगर माफी मांग ली ने। अकल तो आगी शुक्र सै। जाओ बाबू, आप भी। जाओ आप भी।